नमस्कार, जय जोहार। मैं आज यूट्यूब में लाइव आए हूँ आप सबसे मिले बर, अउ कुछ खास कारण से आए हूँ। अपन बातचीत ला शुरू करूँ, ओकर पहले थोड़ा आप मन के इंतजार कर लेता हूँ। कौन कौन देखे बर आत हो? एक तो बिना बताए आए हूँ कि मैं लाइव आने वाला हूँ, ऐसे सब झन ला बताए नहीं रहे हूँ। तो बिना बताए आए के ये होथे कि आप ला थोड़ा इंतजार करे ला पड़थे। लेकिन मैं इंतजार बहुत समय तक करे हूँ, ये बात के बहुत समय तक इंतजार करे हूँ कि अपन एक गाना रिलीज करना चाहत रहे हूँ मैं। और वो गाना बर मैं बहुत लंबा इंतजार करे हूँ, लगभग एक साल के। और वो एक साल के इंतजार रहिस हे, तो एक साल के इंतजार के आगे तो ये इंतजार कम है, काबर कि मोला एक गाना बनाना रहिस हे, वो गाना मोर पास काफी पहली आ गे रहिस हे, और ओला मैं शूट करके ओला, हाँ, अब आगे भाई, अब बात कर लेबो, चलो, काफी झन आगे, हाँ, चलो, चैटिंग भी चालू हो गए, सब झन ला जवाब भी दूँ, don't worry. मैं तोर बहुत बड़े फैन हूँ। हाँ, शोभनाथ साहू जी, ओमी भी ऑफिस है, यानी हाजिर है। वाह भाई, स्मार्ट युगल। हाँ, चलो, तो सब झन ला सबसे पहली तो धन्यवाद, आप सब झन ला। हाँ, बात ये है कि एक गाना बनाने वाला रहे हूँ। मोला पिछले साल हमर गाना के गीतकार मोला ला के दिस, बोलिस, "भैया, ये गाना लिखे हूँ, बहुत अच्छा लगत हे, सावन के गाना है, सावन के गाना हम बना लेथन।" मैं बोले, "बिल्कुल बना लेथन भाई।" गाना सुने मोला बहुत अच्छा लगिस। जब वो गाना मोर पास आइस, तो ओला बनाना शुरू करे हूँ, बनाना शुरू करे हूँ, शुरू करत करत टाइम हो गए, वो गाना ला मैं टाइम में शूट नहीं कर पाया। तो फिर मैं बोले, "ये गाना ला अगले साल हमन रिलीज करबो।" अब वो गाना रहिस हे सावन सावन आगे। और आज मोर लाइव आए के जो सबसे बड़े कारण है, वो ये, बहुत झन आगे है, गुलशन भाई, कीबोर्ड प्लेयर, हेलो, क्या है, रिमाइंडर यादव, अच्छा, रविंदर यादव, अच्छा, रूपचंद पटेल, एस के जायसवाल, है ना, मुस्कान वीडियो, सब झन के आत हे भाई, है ना, सब झन, रंजीत सिंह, सब झन के, राज सोनी, सबके बाइट ला देखत हूँ, मैसेज ला। तो 1 मिलियन हो गए हैं आप सबके आशीर्वाद से, आप सब झन के योगदान से। आप सब झन ये गाना ला अतका प्यार दो, पहली दिन ही 3 लाख व्यूज दे दे रहे हो आज। ये और सबसे बड़े बात ये होथे कि कोई गाना बिना प्रमोशन के अतका व्यूज में जाए, तो आप सब झन के साथ रहिस और हमर गाना 1 मिलियन आज पार कर गए है। आप मन ला बहुत जल्दी 1 मिलियन भी दिख जाही, मोला तो दिख गए है, तो आप मन ला भी दिख जाही। तो आप सब झन ला thank you बोले बर मैं आए हूँ लाइव, ताकि आप सब झन ला धन्यवाद बोल सकूं अतका जल्दी 1 मिलियन करे बर। और मैं अकेला नहीं आया हूँ, सरप्राइज मैं लेके आ रहा हूँ आप सब झन बर, दिखाए नहीं रहा हूँ, मैं बदमाश आदमी है ना, का करूँ। थोड़ा सा अपन मोबाइल, अपन फोन ला, अपन कैम, देखो कैसे बाढ़ गए मालूम, लाइक सब देखैया मन बाढ़ गए, मैं बताया सरप्राइज लाया तो मोर साथ ये गाना के हीरोइन और छत्तीसगढ़ के नंबर 1 एक्ट्रेस, जेखर चाहने वाला, जेन ला मया करने वाला, जेन ला पसंद करने वाला पूरा छत्तीसगढ़, पूरा देश में है, पूरा दुनिया में है, जहाँ ओखर फैंस रहिथे, ऐसे मोर साथ है अनिकृति चौहान। आप सभी झन ला जय जोहार, राम राम। अन्नी, यानी मैं तो अन्नी बोलता हूँ, सॉरी, अनिकृति, कैसे एक्सपीरियंस रहिस तोला? लक्ष्य का बोलत हे? My favourite actor Anuj Sharma. Thank you भाई, जय जोहार भाई। रूप नारायण साहू जी, सीजी बाबू महेश्वर, how sir बताइए। तो सब झन के आपके मैसेज, कसडोल मा कौन जगह हवा भैया? हाँ, कार बताऊं मैं। हमन एक फिल्म के शूटिंग करत हन, तेकर कारण है। अन्नी, कैसे एक्सपीरियंस रहिस हे ये गाना के? अभी तक के ऐसे सावन के मैं हा कोनो गाना नहीं करे रहे हूँ पर्टिकुलर, जेमा मैं बारिश में भीगहूँ या मोला एक ऐसे सॉन्ग मिलही, मोला उम्मीद भी नहीं रहिस हे। लेकिन सर के चैनल में काम करे के भी मौका मिलिस और मोर ड्रीम रहिस हे सर के साथ काम करे के। तो पिक्चर के पहले ही हमन ला, का बोलथे, गाना ऑफर हो गइस मोला सर के साथ करे बर, तो मैं तो बहुत एक्साइटेड रहे हूँ। और मैं चाहूँ जतका झन नहीं देखे, ज्यादा से ज्यादा वो गाना ला शेयर करो, काबर के हमन दोनों झन पहली बार सॉन्ग के द्वारा हमन एक साथ स्क्रीन में आए हन और आप फिर से मेहनत करत हन एक पिक्चर में, साथ में हम दोनों झन साथ में भी दिखबो, तो इसने मया बनाए रखू। अब देखो, बात यह है कि बहुत दिन से अनिकृति मोला बोलत रहिस कि हमन साथ में कोई फिल्म करबो, फिल्म करबो। तो मैं सोचेंव कार ना एक गाना के साथ शुरुआत करे जाए। इंस्टा में भी लाइव हो गए, इंस्टा पे लाइव करो, इंस्टा का है, मैं यूट्यूब वाले मन साथ पहली लाइव आया हूँ, इंस्टा वाले मन ला भी, हाँ, दोनों जन ला। तो ये गाना में होइस ये कि एक साल बाद ये गाना मैं सोचे कि शूट करूं। आगे इंस्टा में लाइव, 2 मिनट इंस्टा वाले मन से बात कर लूं। सब जन ला जय जोहार, यहीं लगा भैया, दोनों से इकट्ठे बात करूंगा मैं। जय जोहार, मैं यूट्यूब में भी लाइव हूँ, इंस्टा में भी लाइव हूँ। आप सब जन ला नमस्कार। मैं 1 मिलियन व्यूज दे हो आप मन हा, हमन ला सावन सावन आगे गीत में, मोला अनिकृति चौहान के गीत ला, तेखर सेती हमन आप मन के बीच आए हन लाइव। तो जतका जन अभी जुड़े हो, सबसे वही बात करत हन। अनिकृति ला भी मजा आइस, अनिकृति से फिर बात करबो। ये गाना एक साल पहले मोर प्लान होए रहिसे कि ये साल हमन सावन में रिलीज करबो, अउ सक्सेसफुली रिलीज करे हन, अउ पसंद आइस। ये गाना ला लिखे देवेश अमोरा। ओखर कम गीत आए, लेकिन बम गीत आए। वो अच्छा लिखथे, कम लेकिन बहुत अच्छा लिखथे। तो ऐसे गीतकार है हमर भाई देवेश अमोरा। म्यूजिक ला मैं करे हूँ, गाय मैं हूँ, कंचन जोशी गाए है गाना ला, अउ हमर दोनों जन ऊपर पिक्चराइज होए। हमन एक फिल्म के शूटिंग करत हन, तो हमन हा कहाँ हन, कई जन जानत हे, कई जन नहीं जानत हे। चलो मैं बता देता हूँ। हमन अभी कसडोल में शूटिंग करत हन एक फिल्म के, तो यहाँ तो सब जन यही करा रखना यार, वो मन ला देखत हूँ लगी ना, एकदम नीचे नीचे नजर गड़ा के बात करूँ तो अच्छा नहीं लगी ना। तो दोनों जन हावन, अउ ये गाना चलो अभी पहले तो थोड़ा सुनाए के बनथे मोर, है ना? सावन सावन आगे भादो रे रुख राई नामे जाय। बूंदी बूंदी गिरे पानी, बूंदी बूंदी गिरे पानी, तोरे सुरता आए रे, मोला तोरे सुरता आए। सावन सावन आगे भादो रे, रुख राई नामे जाय। अब एकर अनिकृति के लाइन है। बादर छाए गरजे लौके, जीव धक्के रही जाए, जोड़ी मया मा बंधाए। सिटिर सिटिर गिरे पानी, भुइयां के छाती जुड़वाए। जैसे नांगर चले खेत मा, जैसे नांगर चले खेत मा, मया अंतस मा धसी जाए रे, अंतस मा धसी जाए। मोला तोरे सुरता आए रे, मोला तोरे सुरता आए। वैसे एक बात बताऊं, ये गाना ला सुनात हूँ, एक सरप्राइज और रखे हूँ। आज तो सरप्राइज है, सरप्राइज है। सरप्राइज है कि मोर साथ कोई है, अउ एक झन, जेकर आप सब झन फैन हो सकत हो, जेन अपन कॉमेडी से सब झन ला बहुत हंसाथे, बहुत गुदगुदाथे, अउ वो हा एकदम मोर छोटे भाई है, ये फिल्म में मोर साथ काम करत हे, अउ ऐसे मैं बुलात हूँ, ए दे ओमी। आजा पास आ। त संगवारी हो, जोहार, स्वागत, वंदन, अभिनंदन है हमर अनुज सुपरस्टार भैया के लाइव रूम मा, यूट्यूब मा भी अउ इंस्टाग्राम मा भी। तो फिर खुशी ये है, नया खबर ये है कि भैया के गाना बहुत जल्दी 1 मिलियन क्रॉस करिस हे, सबके आशीर्वाद है, मया दुलार है। अउ इसने उम्मीद करबो आप सबसे, इसने मया यूट्यूब मा भी भैया के बनाए रहो अउ इंस्टाग्राम मा भी मया बनाए रहो। लेकिन ओमी ऐसे बोला तो ये अच्छा नहीं लगत हे। मैं बोलने वाले रहे हूँ। अपन स्टाइल में ऐसे ओमी ऐसे बोली तो फिर वो अच्छा बात तो है। बता कैसे बोलूं? वो जैसे बोलते तैसे बोलना चाहिए। अब बोल। ए ले, ए ले, अकेला बोल, अकेला बोल। संगवारी हो, आशा करत हूँ, उम्मीद करत हूँ, बढ़िया पानी, सावन तो लगी गए, भीगत हो, अउ भिगावत घलुक हो, जैसे अनुज भैया हा अपन एल्बम में घुमाए अपन वाले, तैसने आप अपन घुमावत हो। है ना, सावन के महीना वैसने। एक तो या फिर शंकर भगवान के पूजा करे जाथे, या तो फिर अपन मयारू के पूजा करे जाथे। तो अच्छा लगा भैया, आप मन साथ मूवी में काम करके भी बहुत उम्दा अनुभव मोला महसूस होवत है भैया के साथ और मैडम के साथ। तो एक बासी खाए वाला करे हन ना। हाँ, हाँ। तो ऐसने मया बना रहो। ले भैया, आपके ऑडियंस से आप तो बात करो। ओमी साथ में है तो मजा आत रथे, दिन भर हमन मस्ती करत रहथन। अनिकृति के साथ भी पहला फिल्म है, लेकिन हमन पहली बहुत सारा प्रोजेक्ट करे हन, छोटे छोटे डॉक्यूमेंट्री, एड फिल्म्स, बहुत सारा। सवाल है तो बताओ भाई, बिना स्टूडियो के भी आवाज अति सुंदर आवत है भैया, thank you भाई। और जो सवाल मन ला तब पढ़ ले तो ओमी। हाँ। वो सवाल पढ़े काम ओमी करी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। जो सवाल तोला लगी, ओला बता देबे। सुपर जोड़ी भैया, एक मूवी हो जाए। अच्छा, मूवी तो अभी मूवी हमन करत हन, मूवी के नाम है सुहाग। दोनों झन, तीनों झन। तीनों झन, मैं भी हूँ। हाँ, तीनों जन। अउ बोलो, अउ सवाल पूछो। अउ हे सर, आप मन से मिलना है कसडोल। हमन तो कसडोल में हमन तो कसडोल में कोनो में भी मिल जाथन जी, शूटिंग करत रहथन, खोज लेहू। रास्ते में दिन दहाड़े कहीं भी मिल जाए। कहीं भी मिल जाए। आप मन बातचीत जारी रखो, नवा कमेंट आही तेला मैं देखूँ। हाँ, तो ये गाना जो है, वो काफी पसंद करे गिस अउ कर्मा है। सावन में वैसे मैं सच बताऊं, सावन से जुड़े मोर बहुत सारा, ऐसे लगता है कि सावन में ना बस ड्राइव करत रहूं, एक गाड़ी रहे, ओकरे सेती ये गाना के कॉन्सेप्ट जो बना रहे हैं, ओमा गाड़ी चलत हे, वो मस्त है, बैठे हम, पानी गिरत हे, सिटिर सिटिर, वो लाइन भी है, "सिटिर सिटिर गिरे पानी, भुइयां के छाती जुड़वाए।" ये लाइन ओकरे सेती हे, बहुत खूबसूरत गाना लिखे है। और ऐसे गाना में काम करना, ओला बनाना, और वैसे आप मन के आशीर्वाद और आप मन के द्वारा पसंद किए जाना, एमा बहुत मजा आइस हमन ला। और मैं ऐसी लाइव आत रहूं, सबसे बड़े बात 1 मिलियन पर बहुत बहुत धन्यवाद। दूसर चीज अउ 3 लाख सब्सक्राइबर हो गए आरुग म्यूजिक में, ओकरो पर बहुत बहुत धन्यवाद। और स्पॉटिफाई या जियो सावन वगैरह में आप मन हमर गाना ला बहुत सुनत हो, ओकरो पर बहुत बहुत धन्यवाद। और एक महत्वपूर्ण बात हो, काबर कि मैं कलाकार हूँ, कलाकार के पॉइंट ऑफ व्यू से सोचता हूँ, तो मैं अपन यूट्यूब चैनल ला ऐसे यूट्यूब चैनल रखे हूँ, जिनमें कोई भी अच्छा आर्टिस्ट जेकर अच्छा गाना बने हो, ओला यूट्यूब चैनल रिलीज कर सकत है। और ये आर्टिस्ट बर फायदेमंद हो सकत है कि ओला रेवेन्यू ऐसे तरीका से मिले, यानी ओमा आर्टिस्ट ला नुकसान मत हो, मैं ऐसे तरीका निकाले हूँ। तो अगर कोई अच्छा गाना लगथे, अगर कोई अच्छा आप ला वीडियो लगथे, तो हम आरुग म्यूजिक में हमन रिलीज कर सकत हन। तो आप सब जन के स्वागत है। 3 लाख सब्सक्राइबर होइस, ओकर बर आप सब जन ला धन्यवाद। 1 मिलियन ये गाना ला देव, तेकर बर धन्यवाद। हमरो बढ़िया बढ़िया गाना। इस सॉन्ग में मेरे गांव की बोली याद आ जाती है। अरे वाह, वाह। सरिता सहारे जी। Thank you सरिता जी। और ये गाना महू ला छोटे मोटे रोल मिलही। अच्छा, बिल्कुल। देखो, छत्तीसगढ़ी सिनेमा इंडस्ट्री ऐसा इंडस्ट्री भाई, जेन मा कोई ला भी रोल मिलथे। नहीं तो ये ओमी कभू सोचे रहिस का कि एकदम जंगल के एक छोटे से गांव से कोई फिल्म में काम करही। अगर आपके अंदर प्रतिभा है, अगर आप प्रतिभाशाली हो, तो दुनिया के कोई ताकत आप ला फिल्म लाइन में आए में या कोई भी काम करे में, सफलता हासिल करे में नहीं रोक सके। आप अपन आप पे यकीन रखो, अपन काम में ध्यान दो। बिल्कुल। ओमी ये सोच के वीडियो नहीं बनात रहिस हे कि ओला फिल्म में मौका मिलही। हाँ। ओला अच्छा वीडियो बनाना रहिस हे, मेहनत करिस, ओकर बाद फिल्म वाले मन अपने आप बलाथे भाई। बला ली। महू ला बलाए रहे वैसने। सब जन ला वैसे बलाथे। तो चिंता मत करो, अगर आपके अंदर है तो, हुनर तो दिखा दो कर। और कौन कौन का कमेंट लिखे भाई? मोरो कमेंट ला पढ़ ले गा। रविंदर यादव भाई, पढ़ ले भाई तोर कमेंट ला। कैसे हो आप? अनिकृति दीदी, मैं हूँ का रिपल गेमर। बंशी राम जी के एक वो फरमाइश है, मोरो फरमाइश है कि एक अउ गाना हो जाए। कौन से गाना का, कौन से गाना सुनाया जाए? कौन से, ऐसना तो मोला एक गाना याद आता, इसी टाइप के। बिल्कुल, स्वागत। तोर बिना मन नहीं माने वो, मोर मया ला तैं नहीं जाने वो, मोला तैं अपन बना ले वो, तोर ले बंधा गे माया डोर, सपनाथों तोला घेरी बेरी, घेरी बेरी वो, सपनाथों तोला घेरी बेरी, घेरी बेरी वो, तरसाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी वो, तड़पाए मोला घेरी बेरी, घेरी बेरी वो। क्या बात! क्या? अब तैं सुना, फंस गे। मैं सुना रही हूँ। ओमी सुनाही, ओमी भी बढ़िया गाना गाथे। भैया, अच्छा गाथे। अच्छा गाथे। नहीं, नहीं। ओमी भी कुछ सुनाही, सुना दे ओमी। हाँ, भैया के फिल्म के गाना है। गलती करूँ तो मार सकता है। तोर बिना सुन्ना बही घर ओ जगतिया, पाखी बिन जैसे चिरे, ओ पानिया भैया। पाखी बिन जैसे चिरैया, अगमी समुंदर जोही तोरे पीरित हा, लहरा मा मैं शीतलों। अगमी समुंदर जोही तोरे पीरित हा, लहरा मा मैं शीतलों। लावंव सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर आमा रे घन मौरे। फूल हाँसन लागे ओ दारी, बगिया झुमर गे, बगिया मा जब चले आए सजनी मोरे, मन के मिलौनी मोरे, हरियर आमा रे घन मौरे। लेकिन एक बात मैं बोलूं अनिकृति के बारे में कि Anikriti is one of the finest actress। यानी मैं जतका हीरोइन मन के साथ करे हूँ, वो काम करे हूँ, वो सब हीरोइन में जो अभिनय क्षमता अनिकृति के है, और मैं देखत देखत नानपन ले अनिकृति ला अतका बढ़िया एक्ट्रेस होत देखे हूँ कि बारीक बारीक जो काम होथे ना, बहुत एक्टिंग में जो एक मेहनत वाले बात होथे, एक्टिंग के प्रति जो एक समर्पण होथे, वो चीज मोला अनिकृति में देखे बर और सीखे बर भी मिलथे कि ओखर अंदर बहुत अपन काम ला लेके बहुत डेडिकेशन है, अपन रोल ला लेके, अपन हर एक डिपार्टमेंट में जब भी वो छोटे छोटे सीन भी करथे तो बारीक बारीक चीज का ध्यान रखथे। तो जब ऐसे आर्टिस्ट साथ में काम करथे ना तो बहुत मजा आथे। सो thank you अन्नी। और मैं चाहत भी रहे हूँ कि अनिकृति एक फिल्म और हमन साथ में करन। अनिकृति भी चाहत रहे, मोला बहुत पहले से बोलत रहे। मैं बहुत पहले से बोल के रखे रहे हूँ, बट मोला 3-4 साल बाद अब मौका मिले। बट कोई नहीं, सब्र का फल मीठा होथे। मैं फोन करके स्पेशली बुलाया, एक फिल्म करना है अन्नी हमन ला। अब ये तुरंत बोलिस, हाँ, मैं तो ये दिन के इंतजार करत रहे। और महू ले इंतजार है भाई कि छत्तीसगढ़ी फिल्म के सुपरस्टार एक्ट्रेस, नंबर 1 एक्ट्रेस के साथ महू काम करता हूँ। तो महू ला अच्छा लगतिस। तो वो एक बात रहिस हे, वो एमा मोला बोनस भी मिल गे, ओमी मिल गे, तो फिर मजा आ गे। और अभी जो पिक्चर में हमन शूटिंग करत हन, ओकर आप मन ला लास्ट कल के बात बतात हूँ, हमन एक सीन करे हन और हम दोनों के पहली सीन रहिस हे, हम तीनों के पहली सीन रहिस हे। और मैं सच्ची बतात हूँ, मैं वो सीन ला बहुत एंजॉय करे और हमन इतना एक्साइटेड हो गए रहे सीन ला लेके, हमन एक दूसरे के डायलॉग में ओवरलैप करते हैं। तो मतलब पिक्चर की शूटिंग बहुत अच्छा होत हे और पिक्चर के नाम जैसे कि सर बताए हैं सुहाग, तो आप मन देख सकत हो, ये सिर में अभी तक सुहाग लेके घूमत हो यहाँ। तो पिक्चर में भी सर के साथ काम करके बहुत मजा आथे, लेकिन गाना ला आप मन अतेक मया दुलार दे हो। मैं चाहत हूँ कि अभी तो 1 प्लस व्यू गए है, 1 मिलियन प्लस गए है, आप मन ओला अउ बढ़ाओ कि हम दोनों जन मिलके फिर आप मन से बातचीत करे बर लाइव आए। अच्छा, दू ठन फरमाइश आए हे, छइयां भुइयां के गाना सुनाए बर और बने करे राम के मुखड़ा सुनाए बर। चलो, मैं आज कोई ला निराश नहीं कर रहा हूँ। बिल्कुल, खुशी के दिन है। देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे, बोली मुँह ले फूटे नहीं, बोली मुँह ले फूटे नहीं, जिया घबराथे रे, देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे, देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे। और ये गाना है, ये JHM kabaddi lover से आए रहिस हे डिमांड है। अब यहाँ है दिनेश वर्मा जी बोलत हे कि बने करे राम, ठीक है। बने करे राम मोला अंधरा बनाए, आँखी म देखे के दुख नइ धराए, दिन रात मोर बर बराबर बनाए राम, बने करे राम मोला अंधरा बनाए। देखो सिनेमा वाले मन ऊपर कैसे कैसे गाना लिखे। देखो अभी गाना कैसे बनथे, लेकिन हमन वैसना गाना नहीं बनाए। गाना के मुखड़ा मा चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने। आप सब लोग पता है। हीरोइन के कोन हा ना चेंदरा, लगथे नचैया मन सर्कस के बेंदरा। नियत के नंगरा सिनेमा बनाए, नियत के नंगरा सिनेमा बनाए राम, बने करे राम मोला अंधरा बनाए। ऐसे हमन अपन आप के भी समीक्षा करे में, अपन आप के आलोचना करे में, अपन आप में भी सटायर मारे में, हम सिनेमा वाले मन अपन मजाक उड़ाए में कभू पीछू नहीं रहन। अउ यही तो है, आप मन के मनोरंजन बर अगर हमन अपन भी मजाक उड़ात हन, तेमा कोई दुख वाले बात ही नहीं, बड़ा आनंद के बात है। राजनांदगांव में भी ऑडिशन रखे ल कहात हे, रखबो भाई, कभू मौका मिले तो, कौशल बोलत हे, है ना? अउ वाह, बहुत झन के हमन ला मैसेज अउ आतेच हे, लाइव चैट आतेच हे। मैं बात करों, धन गाना गाओं, का करों, नहीं पता, लेकिन पुनः कुछ बोलना? ओमकार कवर्धा से, मया होगे रे तोर संग। आए, तोला पाके चिंता नइये मोला कहीं बात के, मन के मोर सुध नइये, नींद नइये रात के। रतिहा जगाए मोला सपना मा आके, जुच्छा जगा के मोला काबर तैं सताए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। अब आप सबसे मया होगे, तेकरे सेती आप मन ला हमर से मया होगे। मोर अउ निकृति के जोड़ी ला अतका पसंद करे, ओखर बर बहुत बहुत धन्यवाद। सावन सावन आगे गीत ला आप मन हा अतका बढ़िया रिस्पॉन्स दे, ओखर बर बहुत बहुत धन्यवाद। आप सब झन से फिर लाइव जुड़हूं, 2 मिलियन होही ता। ठीक है, अभी हमन लेथन विदा। ओमी, कुछ कहना चाहबे? नहीं, कुछ नहीं भैया, मैं संगवारी मन ला बताना चाहत हूँ कि भैया कितना वर्सेटाइल एक्टर है, कितना वर्सेटाइल आर्टिस्ट है। तोर सबे सुहाथे भैया, तेकर सेती तोर से बहुत ज्यादा लगाव है।